नमस्कार संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त आज मोर शादी के सालगिरह के दूसरा दिन हरे, आज हरे 10 तारीख, अउ मैं आए हों अपन बहिनी योगू मतलब रेशमा के घर छट्ठी के कार्यक्रम, छवि मतलब धरा के छट्ठी हरे अउ हरे आज। त संगवारी हो, वीडियो में बने रहू लास्ट तक, अउ चैनल में नया आहू त चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू, अच्छा लागी त। चलो मैं अपन सब बहिनी दीदी जतना बुआ उआ सब है वो सब ला दिखाऊँ वीडियो में, अउ वीडियो के मजा लो संगवारी हो आप मन ह। ए दे, ए मोर, ए दिया, ए हरे मोर बहिनी, मोर मामा के बेटी हरे हा। एकर शादी में आए रहो, एकर वीडियो, एकर शादी के वीडियो ला देखे रहो आप मन ह, मोर भाई के चैनल सीजी पारस आ चुके हवे योगू के यहाँ छट्ठी में। अउ ए दोनों बहिनी मन हरे, सब्सक्राइबर हरे हमर मन के, रेशमा के भी हरे, मोर भाई के भी हरे, मोरो हरे। त ए मन ह आहे मिले बर, बहिनी मन ह। आज छट्ठी के दिन भी हरे, छवि के, अउ मिले बर आहे। हाय कर दो बहिनी हो। हाय। त ए दे योगू ह नाश्ता वास्ता बांटत हे, नाश्ता बांटत हे संगवारी हो। अउ एती हेबे मोर भाभी, भाभी ए दे। हाय। ए दे मोर भाभी हरे, मोर मामा के बहू हरे, अउ ए हरे ओकर बेटी, अउ एती छवि ह गोद में हरे, अउ ए हरे मोर मामा के बेटी हरे, यहू हा। एकर बर, एकर बिहाव माना है अब अगे नहीं तो अउ वो दिशा बैठे हवे संगवारी हो, त वीडियो में बने रहू, बहुत मजा ही आप मन ला। जय जोहार। त देखो, सब झन चोरबी चोरबी मन चालू हो गया। अब इसने सुनाई दी आप हमारा वीडियो में, पूरा गाँव में चल होत हे, काबर कि सगा सोदर में इसने आवाज आथे। बहुत मजा आथे हमन ला ताक तो ना। देखो हमर दीदी कितना सुंदर दिखत, एकदम साउथ के हीरोइन जैसे। देखो। हाँ, संगवारी हो, अउ एला देखो, ये हमर मॉडल बहिनी लाए हुए, एकदम कई मॉडल असन दिखत हे। कौन सी हीरोइन दिखत हे? मैं रानी के बड़े बहिनी का दिखत हे। अभी एक नंबर दिखत हे, अउ ओकर बेटी हे तो दो नंबर। यहाँ दे। हाँ, कुछ की है, यहाँ उंगली चूसत। देखो धरा ल, देखो धरा ल, ए धरा कैसे खेल लिया ले, धरा बेटू है क्या? ए दे ले, धरा बेटू देखो कैसे देख रही है टुकुल टुकुल। आज धरा के छट्ठी हरे, है ना धरा? धरा अउ छवि, धरा एकर निक नेम हरे अउ छवि एकर रियल नेम हरे, है ना धरे? दई, पुची, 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 पुची। देखो संगवारी हो, हमन आए हन धरा बेटू के छट्ठी में, ओला डिगडिगा, डिगडिगा करे बर, झुलना झुलाए बर, है ना धरा? है ना? अभी नाचबो, डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, हाँ, डिगा, तुमन रहू तो तुमन नाचू। अउ धरा ला झुलाबो हो, सबो माई पीला। डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, डिगा, डिगा। चल, देखो, धरा कैसे एकदम शांत हो के भी रोवत रहिस। बहिनी के भी छट्ठी हरे आज, चेष्टा बेटू के, तो वहू ल दिखाऊँ आप मन ह, वीडियो में बने रहू। अच्छा। टाटा। आए देखो संगवारी हो, सब कोई यहाँ पास बैठे हवे, सगा मन ह, मतलब हमर घर परिवार के मन सब कोई ह रेशमा के छट्ठी में आए। अउ ओ करा ना, ओ हरे रेशमा मन के घर, जो आप मन ला दिखत होही, ओ जो दिखत हे ना, ओ रेशमा मन के घर के एरिया हरे। अउ वहाँ पास होही कार्यक्रम, अभी मन छत में बैठे हैं यहीं। अउ देखो दिशा, सब कोई हवे, बहुत मजा आथे यहाँ। देखो संगवारी हो, सब कोई हमर पूरा फैमिली हे। ए दे हमर भाई हा, अउ ए दे तन्नू हा, ए साक्षी हा, भाभी हा, चाची हा, अउ ए दे बड़े चाची, मोर बड़े चाची, अउ ए छोटे चाची। बता दे थोड़ा डिटेल से एक बार। भाभी मन बैठे हे, अउ भाभी हे, बुआ हे, दादी हे, अउ चलो दिखात हों। अउ ए दे वंदना दूध पियात अपन बेटा ला। अउ ए नानी हा, नानी अउ मोर डांस ला कहीं देखो अपन शादी में, है ना नानी? हाँ, नानी कहीं नाचे भैया शादी में। आ चुरली, का चुरली भुलात रहे, चुरली याद हवे। भुला गे हस ना। अउ पूजा कई झन दिखत पूजा। अउ दीदी तोरे दिखात हों आप मन ला। ई देखो, कितना क्यूट लइका। ए हरे मोरे वाली दीदी के बेटी है, दिखात हों भैया। हाँ, जो ग्रीन कलर के पहिने है ना, ओकरे बेटी है। देखो कितना क्यूट है, जिसने मम्मी है, उसने चले बेटी है ओकर। ठीक है, ठीक है। अब एती हमर बड़ी माँ मन बैठे हे दे। रुक बे, एती ल दिखात हों। ए दे, बड़ी माँ अउ मोर दीदी, अउ ओती मामी, अउ ओती मामी के बेटी, सब कोई हवे। रुद्राक्ष, रुद्राक्ष, वंदना के बेटा है, वंदना। अब एती फोटो शूट चलत हे, एकर मन के फोटो शूट चलत हे। हमर बुआ मन ह कहात हे, हमर वीडियो नहीं बनात हस कहिके, वे मन ला खोजत रहों मैं, कतका कटा गेंव खोजत खोजत, कहाँ चल दे रहिस हवे। त ए मन दोनों कोई मोर बुआ हरे, आप मन ह बताओ कमेंट करके, कई स्मार्ट। बुआ तो तोरे जैसा दिखथे, कमेंट आथे, बुआ जैसा दिखथस। अउ ए दे मोर दीदी। अउ मोला भी मिला। एकर समधिन भेंट होए वाला नेंग चलत हवे, देख सकथो संगवारी हो, एकर समधिन भेंट होवत हे दे। तहन ओकर बाद होही आगे के कार्यक्रम, त वीडियो में बने रहू आप मन ह। रानी सीजी व्लॉग, हाय। हाय। त देख सकथो यहाँ पास संगवारी हो, दे मामी हरे हमर, अउ यहू मामी है, अउ वो हरे रेशमा के सास, आप मन तो पहचानत होहू वीडियो में। दे। देखो संगवारी हो, यहाँ पास होवत हे नाश्ता पानी सबके, ये देख सकते हो ये दे। अउ मोर नाश्ता ये हरे, ये दे। अउ एती तुलेश्वरी तनु के नाश्ता होवत हे, त सब कोई नाश्ता पानी करत हे अभी। बहुत सारा पब्लिक है, रुको आप मन ला पूरा दिखात हों। इतना सारा मेहमान है कि पता ही नहीं, बहुत सारा मेहमान। एती चाचा अउ नाना खड़े हवे, देख सकते हो, बहुत झन हवे, मोर चाची वाची सब हवे, भाभी भाभी, बुआ उआ सब। संगवारी हो, अभी हमर नाश्ता पानी आ दे, तोर बैग ला धरे बजा। नाश्ता करत हन हमन ह। ए देख, ए देख, ए देख। नाश्ता अउ ओकर बाद काके चाय भी, एती काके चाय रखा है, आप मन ला दिखा दो, रुको। धरत नहीं बनत अभी। ये दे, काके चाय। ये देखो, तिली में बने रथे, तिली में बघारे रथे, का का डलाए रथे? तिली अउ कुछ कुछ अउ डलाए रथे। हाँ। घी में बघारे रथे रे। अउ कुछ जड़ी बूटी भी डले रथे का? त काके चाय पिए बर आहन हमर बहिनी घर, अउ नाश्ता चाय होवत हे हमर मन के। मोर नहीं होय चाय हा, नाश्ता होवत। हाथ भाई भाई आवेला देखो, ऐसे लाइन करत तेला ये दे। देखो काके चाय पियत हन अभी हमन। अउ दीदी पी डरी। एला, एला कैसे फेंक देबो? हम पियत हन। मैं भी पियत हूँ, ये देख। ये देहू पियत हे। निकाला का गोल। मस्त। यहाँ छट्ठी वट्ठी पिए बर मिलथे, इसे तो घर में नहीं बनाए कोई हा। तो स्वाद भी नहीं आ घर में बनाते हो। छट्ठी के स्वाद रथे कथे संगवारी हो, त छट्ठी में काके चाय पिए बर आए हैं। हाँ ना। देखो चना गुड़ हमार मन के। कहाँ रे तोर? अब एमा फल्ली के लड्डू भी डाले हे दीदी। नहीं रे, तिली के लड्डू हरे, तिली के लड्डू हरे। हाँ, तिली के लड्डू डाले हे। ए रे तिली के। अउ मैं धावो। कैमरा लेती होती पूरा घुमाए पड़थे। बात, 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 बात। एती चाचा चुप रहा। त देखो संगवारी हो, यहाँ के नियम ला लड्डू फेंके के। ये देखो लड्डू फेंकत हे रेशमा के सास ह। इसने नियम मैं पहली बार देखे हूँ यहाँ। अउ वो देखो ओती भी फेंकिस अउ मोला भी मिलिस एक ठो लड्डू, मोर गोदी में आ गिरिस हवे। त ए दे, पता नहीं काबर इसने करथे, मैं तो पहली बार देखे हवों भाई। आप मन बताहू कमेंट करके। तुमन जानथो का लड्डू फेंके वाला नियम ला जानथो? हैं? लड्डू फेंके वाला नियम ला जानथस? हाँ? अच्छा, हाँ। अच्छा, त बात अइसन हे। हाँ, दे प्राची का तो म्याऊ हर जी। खुशी रहा, पाँव परे बर आहे दई हमर बेटी ह। अरे हो, त देखो, सब कोई ला ऐसे लड्डू फेंक के दिस हे, अउ चाची अभी अभी बताइस हे कि ये लड्डू एकर सेती फेंकिस हे, काबर कि भागवत में कृष्ण जन्म होथे, त इसने लड्डू कुछ मीठा चीज ला फेंकथे का, त उहिसने एकर घर में अब समझ जो वो दे छवि अउ हे आहे बे चेष्टू ह, तेकर कारण ए लड्डू ला। त एती सब कोई ह बारिश करिस मिठाई के, समझ जाओ खुशी में। दे लेके नेंग चालू हो गे संगवारी हो, देख सकते हो रेशमा अउ ओ दे ओकर बेटी है, ओ दे। त रेशमा ए धावे, देखो रेशमा कैसे दिखत हे, कमेंट करके बताहू आप मन ह। अउ एती हे ओकर जेठ जेठानी। अउ कोई हा दे लेके चालू करही इसने, जो दे लेके नेंग रथे ना, ओला करत हे एक एक करके। ये दे चाची वाची मन सब कोई आत हे। अच्छा। सब कोई हा धरावत जावत हे। त बहुत ज्यादा भीड़ हो गया पूरा, एती मन बैठे, बहुत भीड़ हो गया, सब झन हवे, देख सकत हो। भी धरा ला भी कुछ देने वाला है गिफ्ट अपन भांची ला, त चलो वीडियो ला देखो आप मन ह। संगवारी हो। बना दो तो दोनों साइड के। त चलो। हाँ बुआ। ऐसे हो ना। त संगवारी हो दे, धरा के मामा हा धरा ला गिफ्ट देवत हेवे। ये देख सकत हो आप मन ह। ओकर मामा हे दे रे। ए अपन भांची जय भी करत हवे। ए दे, हो गे। अपन भांची ल गिफ्ट दे डरिस हे हा। ए दे। बच्चा जल्दी फटाफट, उसी में फोटो। पायल पहिनात हे, धरा बेटू पायल पहिनात हे। देखो, चाची ह पायल पहिनात हे। अउ अब बारी हमर बहिनी के, राज रानी के, राज रानी सीजी ब्लॉग। ये दो, ये दे। राज रानी सीजी ब्लॉग का एंट्री हो चुका है और साड़ी दे चुके हैं पोलखर। भुला गए हैं। ये दे हमारे प्यारी दीदी आ गए। खाता खुले थी वैसे कहा जाते। फोन में भी लेके खड़े। अब आगे, अब बारी हमें सबसे बड़े दीदी मैडम के। छोटे से बाबू हो जाए, ये भी छोटे से, देखो, ये दे, दे, दे। ये दे। ये है मैडम का गिफ्ट। हाँ, तो व्यापारी वाली। अब बारी हमारे प्रिय, प्रिय प्रीतम मामी, प्रिय प्रीतम मामी रे। हाँ, प्रिय प्रीतम मामा। उल्टा उल्टा नाम लेवा दे। प्रीतम मामा। झलक मन चाहती बोले। ठीक है, प्यारा सा भेंट मामी की तरफ से। हाँ भाई। हाँ, हाँ। आयुष्मान। नहीं आया अभी कोई। रानी की जोड़ी राज। आय, देखते हैं अपन बेटी देवत है, बड़ा बड़ा घर। सबके बनत भैया तुम। और ये हमारी मामी थोड़ा मिस हो गई इधर, थोड़ा मैं। ए ले, फोटो लेवा तो। ओ भैया की इज्जत ना। चलेगा, सब का कैमरा सेट करके फोटो खींच। कैमरा। लेन देन वाला कार्यक्रम चलत हे एती बर, अउ एती देखो एका मन के जीजा सारी फोटो शूट चलत हे, मोला नहीं बुलावत हे। कोनो नहीं बुलाते, सब जगह बना देते। अउ एती मोर दीदी मन खड़े हे, अउ एती तनु हवे। तनु तोर हो गे कार्यक्रम एती के। दिखत नहीं है लाइट में, तो बोले वीडियो बनाए ला पड़ी, कैसे करबे? ब्लॉगिंग तो जरूरी है। कहाँ जी? ये तो पूरा लाइट हो गया। तो एती बर बड़े दीदी अउ जीजू हवे। एती बर रेशमा अउ धर्मेंद्र। वैसे लाइट के कारण मैं कति वीडियो बनाऊँ, सही समझ नहीं। अभी आप जाग चुके हैं, सोए रहिस ले। छवि कैसे देख लिए, तुकुल तुकुल। हले तुकुल तुकुल देख रही है। अब एती रेशमा है अउ धर्मेंद्र उठ के रेंग दिस, असकटा के, लड़का मन असकटा जाथे एक कनक में। का काव कचर होत यार कथे। लेवा। देना। देना। संगवारी हो, अभी जतना भी लेन देन होना रहिस, वो सब हो गे। जो जो भेंट देना रहिस हे छवि ला, वो दे डरिस उपहार के रूप में, जो भी देना रहिस, सब कोई दे डरिस हे। अउ अति बहुत ज्यादा सब झन हे, पब्लिक मन, सगा सोदर मन ह बहुत काव कचरात होही, मोर आवाज सुनाई देत हे कि नहीं देत, तेला आप मन बताओ कमेंट में। बाद में एडिट कर देंगे आवाज को। नहीं, वॉइस ओवर नहीं करो दादा, ओरिजिनल वॉइस में मजा आथे। हाँ। अउ एती रेशमा हवे, ए दे। हमन ला दिखा ले। अउ वो दे, मोर ए दीदी, ओ जीजू, ओ दीदी, ए जीजू, सब कोई हवे। अउ एती वंदना, अउ एती तनु। त अभी बने रहो वीडियो में, आप मतलब अउ मजा आही। आगे कार्यक्रम बाचे हे। फोटो शूट भी हो गे अउ सब कार्यक्रम भी हो गे। अब होही खाना खाए के टाइम हो गे, खाना खाए के लिए तैयारी चलत हे संगवारी हो। तब पेट पूजा भी जरूरी हे, त चलो वीडियो में बने रहो। ये दे खाना पीना के व्यवस्था होत हे, खाना पीना खवाए जाही, अभी टाइम हो गे। त मोर खाना मटर पनीर, रसगुल्ला, पूड़ी, बड़ा, दाल, चावल, भिंडी, पापड़, सब चीज हे। अउ एती चाची भी खाना खावत हे, सब कोई खाना खावत हे जगह बैठ के दे चाची मन हा। अउ एती दीदी भी खाना खावत हे, ये देखो। अउ महू खाना खात हों संगवारी हो, अभी खाना टाइम हो चुके हे, सब कोई खाना खावत हे। त सबसे पहली मैं हा खीरा खात हों, खीरा के दिन में खीरा। अउ बाबा पापड़। खाना पीना चलत हमन के। तो चलो खाना पीना खाए के बाद मिलथन संगवारी हो, टाटा। सब कोई बैठे गांव कचर, लइका पिचका मन आली मन हा। यहाँ दे सब कोई हवे करा, रेशमा भी हे, रेशमा। असकटा गे रेशमा, है नी? पूरा देखो, सब झन फैमिली बैठे हे, बैठे हे, है ना? बुआ, बुआ मन हा, अउ ये दे तनु ह घर जाहूं, घर जाहूं कहा दे दी, पड़ोस में रथे तभो ले अभी ह, इतना दुरिहा लाए रथे त रुकती। त अभी चलो वीडियो में बने रहो, अभी खूब मजा आने वाला है। ओ, छवि गो, छवि, ए छवि, धरा बेटू, इधर देखो, अबे देखो धरा के बहिनी ला, ओ बड़े हरे धरा हा, धरा दीदी हरे, अबे बहिनी हरे, लेकिन बड़े ये दिखत हे, देख सकत हो दोनों कोई ला, दोनों बहिनी एक संग रहा, आ दोनों कोई छट्ठी हे, है ना धरा? अरे धरा, ए सो गे हवे। चेस्टू सो गे, अब धरा जागत हे। धरा। ए का बहिनी त संगवारी हो, देख सकत हो, एकरा चेष्टा, ओकर धरा, दोनों कोई एक साथ हवे। अउ एती एक झन अउ हे दे, एक झन अउ पीला सुते हवे। मम्मी बेटी। नहीं पावन रे, धरा नहीं पावन, हम ओकर बहिनी ल पाए हवन। ऐ, कैसे हंस रही है रे, कैसे हंस? देख ना कितना खुश हो गया हुआ। ए, धरा, छवि बेटू, छवि। एकर असली नाम धरा नहीं है? हाँ, नहीं, छवि एकर असली नाम है। धरा तो एकर मन के रेशमा, रेशमा अउ धर्मेन के बेटी धरा। धरा के नाम बनाए वाला। हाँ। छवि, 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 छवि एकर असली नाम हरे। अउ धरा ह धरे वाला हरे, न धरा? ई धरा कैसे हंस लई हरे, धरा कैसे खुश हो गई है। छट्ठी हरे बेटू का आज। बोली मम्मी का हाथ पकड़ के घूमू जाएगी क्या? धरा घूमू जाएगी क्या? कैसे हंस रही है रे, मौसी के साथ खेल रही है क्या? देखो धरा कैसे खेल रही है, बहुत खुश हो गई है रे। ये कैसे देख रही है ले, कैसे देख रही है धला? ओम वाला टिक्की लगाई है और अले धला बेटू, धला बेटू, धला बेटू। हाँ। ये संगवारी हो, मैं हा डांस वाला वीडियो ला, सोहर गीत में जो डांस करे हे ना, ओ वीडियो ला मैं आप मन ला नेक्स्ट पार्ट में दिखाहूँ, काबर कि ये वाला वीडियो बहुत ज्यादा लंबा हो गए है, त नेक्स्ट वीडियो के इंतजार करहू अउ बने रहू। वीडियो अब धमाकेदार होने वाला है। टाटा, गुड नाइट।